ननद बाईसा बैठा कोई हो, ऊबा वो, घणो बर्दाश्त कर दियो, अबे तो बर्दाश्त री हद वेगी, मारती अबे बर्दाश्त नी वेणीजे, मैं हुण हुणे ने थाक गई हूँ। अरे इतो कीकर बर्दाश्त कर सके कोई? भाभी, बर्दाश्त तो महू नी वे रियो, तोई थोने बर्दाश्त करू रियो। थे यूं कीकर को रियो? थो केवणो कोई चाहो रिया? मारे मायतो रो घर है, मैं आऊ ने 4 दिन आई हूँ, वन में थे खोड़ी लाया करा लाग गया। अरे बाईजी, थे गलत हमजो रिया, थोरो नी कहूँ, थे तो आवो रो, थोरो पीर है, मैं तो थोरे भाई री बात करू हूँ। अरे कोई कहूँ थोने ठा है, एक तो वे मने नी नतरी हाड़ी लावा रा पया कोनी देवे, हाड़ी नी लावीजे मऊ, ने वेरे नी मेकअप रो हेमोन रे कोई पया कोनी देवे, ने अठे तक तो सब्जी रे पया रे के वनो हिसाब मांगे के वता थने इता पया दीदा था, इता कटे खर्च विया ने कोई लायो ने कोई नी लायो ने। अबे देखो इन्होंने हिसाब देना पड़े रिया। अरे भाभी, कागला हैंग जगह ही काला है। थे कोई बात करो, थोरे नंदोई दूध रा पया देवे के उनो हिसाब पूछे। अब 2 रुपया वसावणा चावो तो वे कोई वसे कोनी। अब थे बताओ, कीकर अपरो हाथ खर्च हाले है, कीकर अपो हाड़ियो लेवो न, कीकर अपो मेकअप लेवो ने। पण ठा है, मैं तो मारे रीलो वणू जो मन तो रोज नवा गाबा सीजे, वन रे वन गाबा में कीकर रीलो वणू? मन तो मारे रीलो बीजी कोई वणो कोनी, पसंद ही कोनी। बाकी मन तो ये हिसाब पूछे जको खारो जहर लागे। एक तो इनार घर में है काम करो, रोटियों करो, हाक करो, इतो करो, 2 रुपया वसाई लो तो कोई फर्क पड़े है? अपो वे वटे जाई ने नी हाक वाला कनु कम कराओ, इना कनु कम कराओ, कित्ते हैंग भेजमारी करो है। कम मिले जटे आगा जाओ के वटे कम भाव में मिले वटे जाओ। इन्होंने मेरे हिसाब सीजे, अबे हिसाब देवो जन पछे अपोर दिमाग खराब नी वे, हैंग दन हिसाब मांगे ने वेर के के थे कमावता हो जन ठा पड़े न, लुगायन को ठा पड़े न, घरे बैठी रो न, कमाओ जनो जीव जोड़े न, थोन तो नवा नवा सीजे गाबा ने। अबे मैं तो होच लियो हूँ, अबे मारे दिमाग में फिट वे गयो है, अपो करो बिजनेस। थे बन जाओ मारा बिजनेस पार्टनर। अबे बिजनेसमैन वणो अपोई, ने अपोई पया कमावो। फस कनी कोनी मांगा जरूरत कोनी, कनी हिसाब देवा जरूरत ही कोनी। ए भाभी, बिजनेसमैन नी, अपो तो लुगायो हो, बिजनेस वुमन। हाँ, वो जोई वे, बाकी अपो रुपया कमावो, अतरो मन ठा है। भाभी, यूं कोई बिजनेस वेवे? बिजनेस वास्ते रुपया सीजे, अपो कन तो रुपया ही कोनी है। 2-2 रुपया तो वसावो, ने बिजनेस वास्ते कटू लाओ रुपया? ए वे 2-2 रुपया वसाया जो कोई थोड़ा घणा गुंजी पड़ी है नी। अपो हालो, मैं तो यूट्यूब में देख लियो, अपो नी राखड़ी रो बिजनेस करो। अबे को आगे आवे राखड़ी, जो राखड़ी लुगाया घणी खरीदी, जो अपो नी राखड़ी रो माल लावो पो कासो माल, जो को अपो नी बैठी बैठी धागा में पोवो ने नवी नवी डिजाइन री राखड़ियों बनावो। ने अपोर गली मोहल्ला में हेंगोन के दो के मो राखड़ियों बनावो, जो लुगायो नी ममाल ने पीरियो रे ने भयो रे ने बीजान घणी लेगी, जो अपो कन आई ने वेरे नी दुकान माथे भी मेलो, ने थे हेंग दन वो फोन ने ठीकड़ो में रीलो रीलो करो, जो कोई रीलो कोई लाई को कोई घर हाले कोनी के कोई रोटियों को खावीजे कोनी, पया आवे कोनी, जो कोई यूं करो नी अपो तो अन माथे थे वो इंस्टाग्राम माथे ने थोड़ो वो वेरा नी कोई के फेसबुक माथे ने ए रीलो घालो अन बस ए राखड़ियों रा घालजो, जो कोई ऑनलाइन ही कर दो अपो बिजनेस। हाँ भाभी, आइडियो मस्त है, अपो बिजनेस करो। बिजनेस रो तो मने कोई अतरो कोई ठा ई कोनी ने कीकण कोई वेसे ने हैंग अपो कीकण हीको। ए हीका वास्ते यूट्यूब है नी, अपो तो यूट्यूब माथे घणी वीडियो फ्री में मले रिया, जो को मैं तो देख ही हूँ। ने अपोर अटी से नी एक है दुकान वालो, अपोर सूरत में, वे होलसेल घणी वेसे राखड़ियों रा, जो वटु हेमोन लावो, ने अपो दोई बैठी बैठी राखड़ियों बना दो, मीनो भरियो है जो तो बनावो, ने फसे अपो मीनो भरियो फसे वेसनी स्टार्ट कर दो, जको अपोरे तो कमाई कमाई वे जाई। फसे लावो गाबा, ने फसे लावो मेकअप, ने फसे थोरे नी भाई ने कहूँ, देखिया, थे इस कमा कोनी जाणो, मैं को कम कोनी है। वो तो घर हलावना पड़े, टाबरों ने पालना पड़े, डोकरा डोकरी करना पड़े, नीतर तो मो तो घणो ही बिजनेस करो। हाँ भाभी, मैं थोड़ा नंदोई सा ने कहूँ, हाँ, रो पेड़ो करे पया देने के जू इनी, अपो तो कोई करते ही नहीं, वो हैंग दिन घर में हुता रो, जू वे बात करे। हाँ, कमावन जावे तो कोई रोटियों करने दो, टिप्पण बनान दो, जने कटी कमावे जावीजे वनो। अबे यूं बताओ बाई जी, थोर कने कतरा गुंजी रा पया भेळा वियोड़ा है, जको वे सोने सोने भेळा कीधा जको लावो, आधा आधा दोई पया घालो, ने आधी आधी पार्टनरशिप वे जाई अपोरे, ने फसे अपो दोई मिल ने करो राखड़ी रो काम, ने कमावो रुपया। अभी मारे कने तो कोई वई पांचेक हजार रुपयो तो पो वई। वाह, जने फसे पांचेक हजार रो माल लई दो जो घणो ही घणो अपोरे। हो भाभी, अजे धंधो स्टार्ट ही नी कीधो ने, थे तो चालबाजी पहले ही स्टार्ट कर दी। 5000 रुपयो पूरो पूरो मैं दऊं, हैं? थे कोई कियो पार्टनरशिप री बात वी, तो पार्टनरशिप यूं ही कीकर ले लो थे, पइया तो मैं भरूं हैंग। अरे वाह, यूं करो, 2,500-2,500 हजार घालो ने 5,000 रो वो कच्चो हेमोन लाओ पा, डोरा ने मोती ने बीजा ने, जको आपो घरे बैठी बैठी हुई डोरा पोई पोई ने बढ़िया बढ़िया डिजाइन री राखड़ियों बणा दो ने पसे राखड़ियों वेसो। हाँ भाभी, आ बात सही है, आधा आधा पइया करो जणे पार्टनरशिप आधी आधी वई के। हाँ, पसे देखो कोई दुकान वाला ने को के लो भाई मोर माल बणायोड़ो, जो दुकान वाला ने पा दो ने ऑनलाइन ही पा वेसो, जको अपोर तो रुपया कमा दो अपो तो। अरे भाभी, पर ऑनलाइन वेसनो आवे कटे मने? बस हैंग दन रीलों में बसेड़ा खावो, रीलों देख देख ने काम मिले वे। अन वैसे काम री चीजों देखो नी, वनी यूट्यूब माथे हीको कोनी आगा। हाँ भाभी, बात तो सही कियो, रीलों देख ने टाइम पास वे, वाह वाह। मैं यूट्यूब माथे देख ने पो हीको, ने अबे अपो नी वठे माल लावो के वठे जईन पा आवो। जको कीकर कोई ठा पड़े अपो ने, कतरा कोई पइया में दे ने, अपो कतरा कमावो ने, हैंग हिसाब लगाणो पड़ी भाभी, बिजनेस कोई यूं थोड़ी वे। अरे हिसाब कोई, 2 रुपया री चीज अपो तो 4 रुपया में वेच दो, 2 रुपया कमा दो, घणे अपो घणो लालच कोनी करणो। भाभी, पर चीजों लावो, वन में गांठना लागी ने पैकिंग करारा ने बीजा ने टाइम ही लागी, जो हैंग सेट करने देखणो पड़ी की चीज कतरा में आई ने कतरा में बेचनी है ने। अब अपो हैंग पो करो वाले, अपो हवा हालो पहला ने वठे नी देख ने आवो माल। हाँ बाई जी, अपो तो पार्टनर वणो पार्टनर। देखजो, राखड़ियों वेच ने एड़ा पइया कमाऊं, मारी हैंग मन पसंद पसंद री हाड़ियों लाऊं, ने सपला री जोड़ी मैचिंग रा लाऊं, पसे कुण कोई केवे? ए तो एक हाड़ी देरावे कोई साल में, ने कदी तीज त्योहार में देरावे जको देरावे। मारे तो घणो मन करे बाजार में हाग लेवा ने जाऊं जणे वे वठे साड़ियों री दुकानों देखूं जणे ने वे लेन बैठा रहे साड़ियों जको मन घणो ही करे, बाकी ये थोड़ा भाई है नी, रुपया रुपया रो हिसाब पूछे। अबे वा तो अपो कमावो, कनी कोई हिसाब दो नी, क्यों दो हिसाब? भाभी, हिसाब पूछे जणे मने खारी जहर लागे, हिसाब नी पूछनो। विश्वास वे दो आगा पइया, नी तो मैं तो कहूँ उन्होंने कदी कदी री आवे, के कहूँ लेन जाओ आगा, थे ईज हाग लेना आजो, थे ईज दूध लेना आजो, जो चीज घर में केवे थे ईज लेना आजो। ठा पो पड़े बाजार में, खुद तो लुटीज ने आवे जो ठा ई कोनी। 10 रुपया चीज रा 20 रुपया देना आवे, अपो कम से कम 10 रुपया केवे जो 5 रुपया में लेने तो आवो। जी, अपो तो बिजनेस करो के, ने बिजनेसमैन बन जाओ के मोटा, जणे वणो ने ठा पड़ी। हाँ, अपो ने हाव रूर भाव जोणे, नी अपो ने डोपा ही जोणे, अपो को है ही कोनी कोई। अरे तो टाबरों ने पालना पड़े, घर वर देखना पड़े, बाकी तो घणो ही दिमाग है, अंबानी नी लारे छोड़ो। हाँ भाभी, अपो बिजनेस स्टार्ट करो, पहला गणेश जी नाम पो लो, ओम गणेशाय नमः। तो पसे भैरू जी री, माता जी री ने हेंगो जय बोलो ने हालो अपो माल लेवा। भाभी पहले इन्होंने कह दो वीडियो लाइक कर दो, पसे अपो बिजनेस कराने हालो आगा। लो सा, अबे थोने मारो बिजनेस आइडियो केड़ोक लागो? अबे मोई बन जाओ बिजनेसमैन, तो थे पहला वीडियो लाइक कर दो, ने थोने बढ़िया लागो वे तो भले थे ही अपना जो। ने अब बिजनेस पार्टनर बनावणो चाहे वने वो वीडियो शेयर कर दो फटाफट।